चीज बड़ी बखतरा रे मिले में वही जा काहे हो मार करवाई तोर हत चुकी चीज बड़ी बखतरा रे मिले में वही जा जानता ने तोर भाइयों बाबाली बा सुना ए राजाऊ मिले है आई हाँ 12 बजे रात के दूताला पके रूम खाली बा ए राजाऊ मिले है आई हाँ 12 बजे रात के दूताला पके रूम खाली बा कैसन पड़ल भर मन ना करे तोहर का हो गोली चलबई बतिया बुझतारू ना हो ऐसन कुछ नहीं कैसन पड़ल भर मन ना करे तोहर का हो गोली चलबई बतिया बुझतारू ना हो अरे सब बुझता नहीं पकड़इल के बाद हाली बा ए राजाऊ मिले है आई हाँ 12 बजे रात के दूताला पके रूम खाली बा ए राजाऊ मिले है आई हाँ 12 बजे रात के दूताला पके रूम खाली बा बुझला तहरा से निमन अंगद बाटे सुनील सागरा चाहे ना रूपे सवा होखे तोरा घर से झगड़ा अच्छा तहरा से निमन अनिल बाटे सुनील सागरा चाहे ना मनीषवा होखे तोरा घर से झगड़ा ऐसा बात बा तोर बाप दे तू हमारा के गाली बा ए राजाऊ मिले है आई हाँ 12 बजे रात के दूताला पके रूम खाली बा